पेश छु हफ्तवार प्रोग्राम हाजुवो पायस पेतो। हाजुवो पायस पेतो प्रोग्रामुक ब्याख शुमार हेचुस बह सतीश विमल तुहंदिस खदमतस मज हाजिर। सामीन पतमन कैचन प्रोग्रामन मज कर हजरत शेखुल आलम रहमतुल्लाहि अलैहि सिंदिस कलामस मज मारिफतुक तसव्वुर मौजूस पे दोन प्रोग्रामन मज कथ, मगर यह मौजू तह बोड़ तो हजरत शेखुल आलम शेख नूरुद्दीन नूरानी सबुन अथ मौजूस पे पनुन शेरी इजहार तह बोड़, लिहाजा रोज कथ करान करान तह कथ बाकी तो यह कथ ब्रोह पकनावनुक हुकुम सपुद अस बोजन वालन हंद तरफ कि अगर कथ अड़लिच मौजू त्रजो न अड़ल्युक कह तो पन्न बोजन वालन हुंद हुकुम सान खतर वतहावुक तो अस इन बे दावत दित डॉक्टर गुलाम नबी हलीम साहब यमन सत पतमन दोन प्रोग्रामन मज अथ मौजूस पे कथ कर यह सोई कथ पकनावो बे अक लट ब्रोह हलीम साहब। सतीश जी अजन तह गोड़े इजहार कोरव कि यह बोड़ मौजू मारिफत तो पत यहंदिस कलामस दोसर दिवान अथ मज मारिफतक यम आकार तो अनहार छारान सो जात अकदसत वारिया बड़ तो यसुंद बजर वनकस तो अयान तो इंशाल्लाह ता रोज रोशन रोज तो अस करो आज बे मारिफतस मुतलिक कथ तो वुचो कोत वातो इंशाल्लाह तो दस तुलो हजी शेख कामिल अलैहि रहमान हिंदी अकि मुनाजात सत इरशाद यथ अंदर मारिफतक अनहार द्रेंट गसान इम फरमावान तेलि मे ओसुम याव नुन छो तेलि मे ओसुम याव नुन छो वन बगोस नाबकार जू नेरि ब्रोह लूब नेरि पत गसन दोन जवत बेकार यह दिख ब्रोह ती लगे पत बार खुदाया पाप निवार तो दोयम एहसानस जनिम कदरनो हेतुम दोद त्रवित पून मंदनो स्योनुम लवन अखारनो या अल्लाह छुस शर्मंद चोन। हज शेख कामिल अलैहि रहमा अल्लाह ताला सज बारगाह अंदर तिथ पठ आलव दिवान पनुन लॉकचार वचित सो आव सोरान वन तो लॉकचारस मज क्या हुक्म इलाही तो तथ कम हिसाब गस अमल सपदिन सपज तथ पे नदिम सपदित बागी इरफानुक यह मार मुंद गुल तो बल्कि बागी इरफानुक यह मार मुंद सगनावन वोल बागवान हजी शेख आलम अलैहि रहमा पन्निस मदमत अंदाजस अंदर अल्लाह तबारक व तआला सज बारगाह अंदर पन्न कौतयन हुंद इजहार करित पन्निस रूहानी बजरस बे जिला बख्शान तो वनान पाद पूरी त्रविम पत्थरनो रिच वत लोगुम पानो इबलीस हेतुम सरनो फिरिश्त वसनम अरनो दपनम बंद छु कोहंद जवाबस रोजम थरनो या अल्लाह छुस शर्मंद चोन तो यम शार यम नूर ब्रेह छटान यम मद नजर थवित ये मारिफत हजी शेख कामिल अलैहि रहमान हिंदिस कलामस मज वुछान तो यह वनस मज कहन त कबाहत जि खुदा शनासी तो खुदा जुई हुंद हैस खुदा वंद कुदुसन इंसान संदिस फितरत सी मज वदियत कोरमुत यानी यह हैस खुदा सारनुक हैस बनी आदमस मज गोड़ाई थावन आमुत यम सात तारीखु गैरान मुताला करान बामे सु सिटून एज आसे या मॉडर्न पीरियड या वनो बकोल माहरीन पोस्ट मॉडर्न पीरियड यथ मज तुह ब पकान माबाद जदीदियत दौरस ताम आदिम मुर पन्निस खालिकस बनावन वालिस तखलीक कारस तो पन्निस परवरदिगार संदिस जस्तजुहस तो तलाशस मज ब्रह्मान और योर ठासन यवान तो गाहे भटकान तो पुत आलव रंग कौन ता आलव गसान मुझको है तेरी आरज़ो मुझको तेरी तलाश है जाने कहाँ कहाँ है तो मुझको तेरी तलाश है। आदिम मुर्चु हजी इंसान यानी हजी इंसान युस इब्ने आदम खालिक की हकीकी सं शिनाख्त मारिफत तो खालिक सं खलकस हंदन गुपित असरारन जान मोख सिरन तो रमूजन वरुन तुलन मोख यह दबज त आवर तो पन्निस सोखस शहलिस जहनस शिलस तो दिलस त आवरावान। बिल्कुल वन वुछुन हरगाह यह खुदा शनासी हुंद मुतलशी
دایہِ ژھارن تہٕ گارن وول شٲعر آسہِ یا زِ گۄنمات آسہِ تیٚلہِ چھُ سُہ پننِس خٲلقس پننِس معبوٗدِ برحقس خلاقِ کایناتس تہٕ پننِس یارس قۄدرتچہِ کٲرگٔری تہٕ قوتس منٛز ژھاران تہٕ متکلم یعنی علم الکلام زانن وول چھُ عقلی تہٕ نقلی دلیٖلن اندر سانیہ تہٕ مبدع کایناتس گاران تہٕ تسٕنٛدِ وجوٗدِ ہستی ہُنٛد اکھ آکار پیش کران اتھ برعکس چھُ فلاسفر فلسفی تہٕ حکمت تہٕ دٲنش سۭتۍ لیس انسان یعنی حکیم تہٕ فلسفی عقلہِ ہٕنٛدٮ۪ن گُپِتھ خُمخانن منٛز تس عظیٖم المرتبت ییٚمۍ بنی آدمس عقل عطا کٔر وۄنۍ راونس روادور تہٕ ہرگاہ راہِ حقُک یہِ متلاشی علمِ فقہ زانن وول آسہِ تیٚلہِ چھُ سُہ تس عظیٖم صفاتہٕ وٲلِس احکم الحاکمیٖنس شریعت کٮ۪ن ظٲہری اصوٗلن اعمالن تہٕ ارکانن منٛز گاران تہٕ سُہ چھُ یِموٕے وتو تسٕنٛدِ قربتُک قٲیل تہٕ عٲرف باللہ چھُ اتھ برعکس دل کِس ظلمت خانس منٛز نوٗرِ حقٕچ قندیٖل خوٗنہِ جگرٕکہِ تِلہٕ زالے سۭتۍ حقیٖقی نوٗرٕ تجلی ہٕنٛدِ شہوٗدٕ تہٕ اشراقہٕ یعنی روشن ضمیٖری باپتھ بےتاب تاوِ گُرُن بٔنِتھ گویا زبانہِ حالہٕ سۭتۍ اعتراف حقیٖقت کران پراران تہٕ ونان قرارس بے قرٲری چھم سٮ۪ٹھاہ بس انتظٲری چھم تہٕ حضرت شیخ کامل علیہ رحمہ چھُ أمِس دایہِ گارن وٲلِس معبوٗدِ برحق ژھارن وٲلِس تہٕ خلاقہِ عالم تلاش کرن وٲلِس پوٚت عالوٕ رٔنٛگۍ رہنمٲیی فرماوان یُس چھُ ییٚتہِ سُے چھُ تٔتی یُس چھُ ییٚتہِ سُے چھُ تٔتی سُے چھُ پرٛٮ۪تھ جایہِ رٔٹِتھ مکان اِن اللہ علی کُلہِ شیء قدیٖر سُے چھُ پیادٕ سُے چھُ رٔتھی سُے چھُ سورُے گُپِتھ پان خۄدا وندِ قدوٗس سٕنٛز شناخت معرفت تہٕ مقامِ کربہِ الہی کِس اعلیٰ تریٖن منزلس تام واتنس باپتھ چھِ کُلی طور زٕ طریٖقہٕ پانناونہٕ یِوان یا ونو زِ معرفت کِس اعلیٰ تہٕ الہی کربس تام واتنہٕ باپتھ چھےٚ زٕ سیٚزٕ تہٕ ویٚزٕ وتہٕ اختیار کرنہٕ یِوان گۄڈنِچ وتھ اتھ چھِ 4 پڑاو اتھ وتہِ وتھ کیٛاہ چھِ یا 4 انہار چھِ اتھ وتہِ یہِ چھِ راہہِ تفکر ؤنۍتوس راہہِ تعقل ؤنۍتوس راہہِ استدلال ؤنۍتوس یا برہان ؤنۍتوس راہہِ تفکر گوٚو فکر کرٕنۍ تعقل گوٚو عقل ورتاوس انٕنۍ عقلہِ کٲم ہیٚنۍ یتھ متعلق قرآنِ مجیٖدس اندر چھُ لعلکم تفکرون لعلکم تدبرون لعلکم تعلقون یِتھی آلو انسانس رہنمٲیی کران تہٕ استدلال گوٚو ثبوٗت ژھارٕنۍ کُنہِ تہِ چیٖزس دٔلیٖل ژھارٕنۍ اگر 2 تہٕ 2 4 چھِ 2 تہٕ 2 کیٛازِ چھِنہٕ 5 کیٛازِ چھِنہٕ 4 کیٛازِ چھِ یِم تہٕ برہان گوٚو نوٚن ثبوٗت ییٚمہِ سۭتۍ تاکار ثبوٗت یُس أسۍ بیٚکِس ہٮ۪کو قٲیِل کٔرِتھ یہِ چھِ گۄڈنِچ وتھ تہٕ زی شعوٗر چھِ دُنہِکِس پرٛٮ۪تھ کُنہِ چیٖزس نِشہِ یہِ وتھ اختیار کٔرِتھ وجوٗدِ لم یزل بحثتہِ دٔلیٖل لبان یتھ قرآنِ مجیٖدس اندر اللہ تبارک وتعالیٰ فرماوان چھُ بسم اللہ الرحمن الرحیم اللہ الذی رفع السماوات بغیر عمد اللہ تعالیٰ چھُ سۄ ذات ییٚمۍ کھڑا کٔرۍ آسمان تھمبو ورٲے ترونہا تُہۍ چھُکھ یِم آسمان تھمبو ورٲے ہمیشہِ وٕچھان ثم استوى علی العرش امہِ پتہٕ سپُد بٲری تعالیٰ عرشس پٮ۪ٹھ مستوی وسخر الشمس والقمر امہِ پتہٕ کٔرِن مُسخر یعنی تابع بنٲوِن تابع دار بنٲوِن آفتاب تہٕ محتاب آفتاب تہٕ زوٗن کُلُّ یجزی لأجل مسمى یِمو دۄیو منٛز چھُ پرٛٮ۪تھ کانٛہہ پننِس ایکشسس پٮ۪ٹھ پننِس مدارس پٮ۪ٹھ پکان اکھ چھُنہٕ بیٚیِس برونٛٹھ گژھان کینٛہہ اکھ چھُنہٕ بیٚکہِ سُنٛد حق ضایہِ کران کینٛہہ اکھ چھُنہٕ بیٚکہِ سٕنٛز جاے رٹان کینٛہہ یُدبر الامر یفصل الآیات لعلکم بلقاء ربکم توقنون اللہ تعالیٰ چھُ یِم انتظام فرماوان اتھ اندر چھو ننہِ نِشٲیی مقصد چھُ یی کہِ تُہۍ گٔژھِو لقایہِ پروردگارٕکۍ قٲیل یعنی اللہ تعالیٰ سۭتۍ چھُ سامنہٕ کرُن اللہ تعالیٰ سُنٛد دیٖدار چھُ کرُن ربکم توقنون تہٕ تس کُن چھُ واپس گژھُن أتی فرماوان اللہ تعالیٰ وهو الذی مدأ الارض سُے چھُ سۄ ذات یِم پھہلٲو زمیٖن آبس پٮ۪ٹھ
वजअल्ल फीहा रवासी व अनहार, अथ जमीन मज बनविन पहाड़, थर पहाड़, बेय नहर यानी दरियाव, व मिन कुल्ल समरात जअल्ल फीहा ज़ौजैन इस्नैन युग़शिल लैल नहार, प्रथ मेवस बनविन ज़ीज किस्म यानी नर तो माद, प्रथ चीजस बनविन ज़ीज किस्म, बेय छु सुई जात युस रोतलि हिंदिस गटिस आथि दुहल गाशस वलनावान छु, यानी रोतलि हिंदिस गटिस मज दुहल गाशस मदगम करान छु। इन्न फी ज़ालिका लआयातिन लिकौमि यतफक्करून, यम छ औ मूजूब निशानी कि यतफक्करून यानी फिक्र करन वाल, गौर करन वालन लुकन तरीकात फिक्र गो अमिक वति हज सपदे हना वजाहत कि गोडनिच वत राह तफक्कुर यत अंदर तअक्कुल इस्तदलाल तो बुरहान कामे अन्न छ यवान। तो दोयम वत कत छ मारिफतच करान, मारिफत चन वतन हज कत, दोयम विज कत मगर हना मुश्किल, हना क्रीट, हना वोख तो हना जीठ, सो वत छ तथ छ चोर यम पड़ाव या चोर नाव, मोहब्बत, इश्क, इरफान, इशराक इल्हाम। मोहब्बत ज़ात हजरती एज़दी सुंद, ज़ात हजरत अल्लाह जल्ल मजदू सुंद, पत अमि मोहब्बतुक इंतहा इश्क, पत इश्क, इश्क रटित इश्कुक लिबाद वलित ज़हरुक लिबास त्राउन तो इरफान वत हेन, इरफान अल्लाह त्यूता सर गसुन कि खुदा बंदे से खुद पूछे बता तेरी रजा क्या है, इल्हाम की सूरतस मज, इशराक की सूरतस मज अमिस पाय पतो मुनकशिफ गछान सारी अल्लाह ताला सिन सीर, अल्लाह ताला सुन नूर, सही कत तमिक तिम राज, बिल्कुल तिम सरबस्त तिम राज छ तिम गछान सारी मुनकशिफ की परन या बोजन वोल सूरतस मज अमिस चश्म तीच खुलान, बिल्कुल कि अमिस यवान पता अल्लाह ताला सिन नूरिक तिम परतव ते आथि यम न बज़ाहिर यवान छ किन। तो बोजन या वुचन वोल यम साथ ये तज़किर बोजान सह हैरतस पेवान, मगर दिलचस्पी हज कत छ यह यमन दोन वेजन वतन हंदन राह मुसाफिरन या पान नावन वालन छ पान वन पत वत रस कशी रोजमस। बसा अवकात यम ब्योन ब्योन तो परलल वत यख्तियार करन वाल अख अकिस पे हमला आवर त सपदान, अख अकिस मुलहिद तो यि अलकाब त पुशरावान, हत्ता कि फतवाई कतल त सदर सपदान, तो कसी कुन कुन तख्ते दारस त खसन पेवान, तत सह मस हारस पोह गसित पन्निस यारस सोरे निसार करान, तो जहरे हिलाल आबि जुलाल जनित बड़ खंद पेशेनी से चवान, तो युथ वसलक नगम गेवान, तो हजी शेख कामिल अलैहि रहमा छुस बे रहनुमाई फरमावान, दारस खसित कल है करक कलई वजी, कल है करक कलई वजी फुलै लगी अल्लाहो, येली योर गसक सुतोर रजी दिलस वजी अल्लाहो, यानी येली कल करक इश्क मोहब्बत पान नावक इरफान वत हेक, पत येली इल्हाम बारी ताब त करक ज्ञानस तो फिक्र सनक मारिफतक नाग वजन से अंदर फुलै लगी अल्लाहू, चन योर वन जरूरत कह पान पाने गसन हिजाब खत्म, पान पाने वथ राजन रमूजन नोक्तन सिरन तो असरारन वरुन, तो ऐ लगी पाई क्याजि येली योर गसक सुतोर रजी फज़कुरूनी अज़कुरुकुम, च करहन रब याद अल्लाह ताला करी चे याद, दिलस वजी अल्लाहू चोन वजूद बने अल्लाहू। मगर यमन दोनवन वतन हिंदिस मुसाफिरस छु बहरहाल हदफ अकोय, यानी बामे गोडनिच वत तफाकुरच तदब्बुरच वत इख्तियार कर या दोयम इश्क तो मोहब्बत वत इख्तियार गस्तन, टारगेट छुक मुश्तरक, तो सो टारगेट क्या छु मारिफत यानी खल्ला के कायनात स शिनाक, ताकि तिम करन कुर्बतुक तो वसलुक अजीम फज हासिल, खुदा ताला प्रजनावन रब सन जान कर शिनाख्त हासिल कर मारिफत हासिल कर। दोनवन दरन हजन नजरन मज छु आम इंसान अकि अबदी सफरुक मुसाफिर युस रवान दवान छु, तो अमुक इंतहा छु कुरान मुकद्दस पन्निस इल्हामी ता आफाकी अंदाजस मज वनान व इना इलैहि राजिऊन, और असी छु तस कुन वापस गसुन। सूरह अल बकरा आयत 156 या इल्लल्लाह मरजअकुम जमिया, सूरह माइदा यानी तो सारी छु बे समित तस कुन गसुन, चूंकि यह अजीम सफर, तो अत सफरस पे नेरन वलिस छे इश्क लोल मोहब्बत कि ज़ाद राह अलाव कैंसन वनरन हज जरूरत,
वनर हज जरूरत चीजन हज न कह वनर गसन तमिस आयुत आसन गोडनुक अमिस गछ मबदा पाय आसन आगुर पाय आसन सर चश्म पाय आसन दोयम अमिस गछ मकसद पाय आसन अगर मे यह वत इख्तियार कर क्या करम न त्रा इथे पे दरियावस मज नाव अद यपर वाव बिल्कुल तो त्रेयम सो वत त गछस कमा हकहू पाय आसन कस छ विज आसन तो पत गछ जान आसन वत ठरन हज स्पीड ब्रेकरन हज यम वत ठरमा बनन अमिस अमे वत हिंद सफर निश कत अतन त गछान कि यम सारी चीज हेकन अकिस इंसानस तेले आसित येले सु किताबी ज्ञान निश किताबी इल्म निश नबर नीरत अमली तौर मैदानस मज वसि बिल्कुल तो तत करस अल्लाह ताला यीच अनायत कि सु दियस कंस मुर्शद सुंद अथस मज बिल्कुल सही कत तिक्याज यम ठर बुथि इन सफरस मज अगर यह सफर अबदी सफर छुस क्रूट त वोन बिल्कुल सही सहल कथा छन आसान कहीं तिक्याज प्रथ कह दुनियास मज त उठान छ लकट लकट मदी सफर करान छ तिमन मज त लच लट वनान यह मुश्किल सफर थोकुस हज छनुस हज यम मुसीबत आयम यम परेशानी आयम यम आलाम ठेरम यम पत छ तमे वति इंसान पकान योस वतन व्यजई छ सही यथ वति मुतलिक सिर्फ इशारा छ सही कि पत छु ये पढ़ाओ अमे वति हुंद एक्सपीरियंस छस न सही अख नफर युस तजुर्बे करान छुस अमे वति पकनुक सु छु सिर्फ इशारा योत सही कत छ लिहाजा येले अथ वति मस पाके तम सात छुस मुर्शद सन सठा जरूरत तो हजरत शेखुल आलम शेख नूरुद्दीन नूरानी रहमतुल्लाह अलैहि पीर युस अशे आश थफ करित पकनावन वोल पढ़ाओ पत पढ़ाओ तम सात कत क्रूट अस न ब्रह्मई तेल वत सही सानि खतर छ वत अल्लाह ताला सहल थोमुज करित सिर्फ अस चश्मो खुलावनि बे अमि पीर सुन पैगाम वुछुन अमि तथ वाय मज वत थप करन तो पकुन ब्रो वातो तथ अबदी वत पे रोशन सपदित इंशाअल्लाह जरूर गुलाम नबी हलीम सब बे रोज कत अड़ लची नविस प्रोग्रामस मज पे बे यह मौजू पकनाउन ब्रो इंशाअल्लाह तिक्याज अस सोय कत बोजन वलिस ब्रो कन थावन यस बोजन वोल यसान छु जानन लिहाजा तिहंदिस इस्तदाहस पे अत मौजूस मजीद वाश कड़न कोशिश करान आयंद प्रोग्रामस मज करो बे कत तुहद सठा सठा शुक्रिया तो बोजन वालन हेमो इजाजत खुश रूजू खुशहाल रूजू चरस ये मोबाइल लफ्जन छनम तनम सारी मंजिल क्रीची क्या संग तुत क्यों तो तुई क्या चन नत तो तुई क्या चंद तू लालू टोटुई क्या चंगाश मंज गोटुई तो प्रोग्राम बोजान हाज वो पायस पेतो